जोहार, मोर नाम परविंदर महाले। तनी सबके बहुत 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 स्वागत है आज के नতুन वीडियो में और हमनी के असली चैनल में। तो गाइस, आज हमने इस वीडियो में हमनी के आदिवासी के इतिहास, आदिवासी के कल्चर और हमनी आदिवासी के परंपरा, रीति नीति गिला हमनी के पूर्वज गिला से हम माने हमनी के पूर्वज गिला कि हमनी माइन केन और आज तक हमनी के माझे रह हैं, ओकर बारे में हमनी डिटेल में जानबे। तनी के मैं अनुरोध करी जे वीडियोटा लास्ट तक जरूर। तनी के हमनी के आदिवासी के इतिहास की बताओ, हमनी के आदिवासी ले खुद इस देश के इतिहास बना जे आसाम में जब हमनी सब जाति जनगोष्ठी भाषा भाषी के लोग मिलकर हमनी सब कोई हमनी एकेलगे থাকিल और एकेलगे माने जिस भी धर्म के मानुष मिला सब हमनी एकेलगे मिलकर हम आसाम स्टेट में शांतिपूर्वक हमनी बसोबास। उसी तरह हमनी के इस देश में बहुत से जाति जनगोष्ठी भाषा भाषी के लोग साउथ में देखबी ट्राइबल हैं और नॉर्थ में देखबी एने बहुत से जाति जनगोष्ठी के भाषा भाषी के लोग हमनी के इस देश में बसोबास करें। आदिवासी छोड़ाई जितने भी जाति गिला हैं, जे जाति जनगोष्ठी के मनुष्य गिला हैं, वो सब कहूँ से न कहूँ से आले हैं। कौन ऐसा द्वीप से आले हैं, कौन बेलेग देश से आले हैं, कोई आक्रमण करे गए हैं, कोई धर्म प्रचार करे गए हैं, कौन युद्ध करे गए हैं। बहुत से समय लेकिन और आज से कम 1200 साल पहले जब हमने के भारत देश में बहुत से जाति जनगोष्ठी के लोग आलन और बसोबास गए और सब हमने भारतीय हो गई, हमने हिंदुस्तानी हो गई। और आज के जिनके हमने भारत देश दिखे जे वो भारतवर्ष में आज बहुत जाति जनगोष्ठी के लोग थकेन। तनी ऑलरेडी जैसे कि 1100-1200 शतिका में हमनी के मुगल गिला हमनी के देश में आलन, लूट मार करे, आक्रमण करन और सबके जिनकी सल्तनत रहे और सबके जिनके राजत्व करन हमनी के ब्रिटिश तक। और ओकर पीछे ब्रिटिश आले 1599 सन के आसपास में और से समय से हमनी के क्रिश्चियन धर्म एने मुसलमान धर्म मुस्लिम में जखन आलन सकन हमनी के देश में मुसलमान धर्म के माने इस्लाम धर्म हमनी के देश में फल फूल लगे। और जेरकम कि 1599 सन में हमनी के ब्रिटिश आले हमनी के देश में जखन क्रिश्चियन धर्म और सबके जिनके धर्म रहे बस्तिस तक कयाम करलन और सब जगह जगह सब राजत्व करलन और सबके धर्म हमनी के भारतीय के माझे हमनी के आदिवासी के तनी जितना इतिहास पढ़बा, इतिहास के जिनके कागज है, उस कागज के पूरा खत्म कर देबा, किंतु हमनी के आदिवासी ला कोनो देश से, कोनो महादेश से, कोनो ऐसा द्वीप से कहूँ से आलन बल्कि ऐसा कोनो प्रूफ नहीं कि हमनी इस देश के ओनर लगे, इस देश के मूल निवासी, हमनी इस देश के मालिक लगे। किंतु दुर्भाग्य दशा की जानल तनी सबसे बड़ा कमजोरी या सबसे बड़ा दुख लगा बात की लगे तनी जानल कि हमनी इसी देश के मालिक लगे, हमनी इस देश को ओनर लगे, मूल निवासी लगे, किंतु इस देश में सबसे गरीब और पिछड़ा हमनी के आदिवासी की लगेला। कमेंट में जरूर देना बताओ हमनी कौन पार्टी के, कौन जाति के, कौन धर्मों के हमने ब्लेम कर ले। हम ब्लेम के खातिर हमनी के आदिवासी समाज ऐसा पिछड़ा। हजारों साल पहले जब हमनी के इस देश में कोनो जाति धर्म के आदमी गिला जखन नया रहन सकन और जखन मानव सभ्यता उतना विकास नहीं रहा सकन और ये जल जंगल जमीन में जन कि गाछ के सुरंग में गाछ के पताई पिंत रहन और ऐसा जंगली जानवर के मछली के मार मार के खाते हैं। हमनी समाज विद्या किताब गिला में और हमनी माने सोशल साइंस में प्राय हमनी पढ़ले और इवोल्यूशन पढ़ले भी हमनी गम पोइल जे ऊ सुरंग में थका गिला और या गाछ के पताई पिन पिन को थका गिला सब हमनी आदिवासी ले रही। से समय से हमनी के आदिवासी के यानी कि प्रवचन घटले और हमनी के आदिवासी के मजे क्रम विकास घटते घटते माने इवोल्यूशन के समय हमनी खेती बाती और बहुत से ऐसा आविष्कार हमनी के दुनिया के माझे और हमनी के समाज के लेकिन हमनी के सुविधा होते हमनी के गिला हथियार गिला बहुत के बनाए रहन। और लगते समय के साथ साथ हमनी गिला उसी तरह हमनी के आदिवासी समाज गिला आदिवासी गिला माने समय के साथ हमनी समय के साथ परिवर्तन होएगा। हमनी के माझे हमनी एक एकता होली और हमनी गांव बना ली, गांव बनाए हमनी समाज बना ली और सह समय जे हमनी के राजपाटता हमनी के माझे यूनिटी नहीं रहे से समय और बाहरे से आक्रमण करे गिला हमनी के राजा गिला ने के शासन करे के राजा गिला जे उस समय में बहुत से माने यूनिटी रहे और सब होशियार रहे और ऐसा वो सब शासन करे के एक माने वो सबके कैपेसिटी रहे जे हमनी भी वो सब चंगन में आली और यानी कि हमनी के वो सब ब्राह्मण और हिंदू धर्म के माने से समय से हमनी के बिजली खोना लगा और हमनी जेरको हमनी को वो सब रोल करे लगलन तो हमनी शेर को भी हमनी रोलिंग में वो सब में पीछे पीछे हमनी गति कर ली। और से समय राजा के शासन में हमनी के माझे जिनके जाति निकले यानी कि हमनी एखन महाली हो गेली हमनी राजा के दरबार में यानी कि महल में। हमने राजा के साइड में एकदम माहौल रहा है। आ माहौल में के भीतर हमने के काम करा मानुष, यानी कि व्यक्ति गिला के ऐसा मोहरिया मोहरिया बोलते हैं ना, महाली होली जो तांती गिला कपड़ा कानी बुने के एक जाति हो गिला तांती। और ऐसन यानी कि डांगर गाछ पहाड़ में हन सब पहाड़िया हो गिलन और जे माली बड़ी में काम करा सब माली हो गिलन। एरकोनी में हमनी के माझे जाति के विभेद होले और जाति के माने जाति सृष्टि होले और एहे जाति गिलाकर माझे और एहे जाति गिलाकर ভিতরে हमनी के अपन अपन निजर निजर भाषा है। যেরকম মই माहाली लगी, हमनी के माहाली भाषा है, हमनी के लिपि है। ताँती गिला के ताँती भाषा है, सबके लिपि है। কেনে কি ও सब एक একটা द्वीप में रहें, ओ सब একটা মানে ऐसन মানে अपन जाति के माने क्षेत्र के कि वो सब जी कि यूनिटी रहे, एकता रहे। और सबसे मैं अपन अपन जाति से वो सब माने একতা হৈ যায় আৰু বিভিন্ন এসন জাতিগিলা, যেনেকৈ কৰ্মকাগিলা কৰ্মকা, সাঁওৰাগিলা সাঁওৰা, ভূমিজগিলা ভূমি, এসন বিভিন্ন জাতিগিলাৰ মাজে চব মাঝে যেনেকৈ ৰীতি ৰিৱাজ পৰম্পৰাগিলা আপন আপন জাগা লেখন আপন আপন অসব व्यवस्था माने लगलन। কিন্তু राजा हमने के एके शासन करते ऐसे समय और ओहे 108टा जाति में से, माने 108टा जाति नहीं बोलूँ मैं, और ओहे 100 से भी अधिक जाति में से हमनी के जाति गिला आइस जे सब मन वीडियो देखे हैं, तोहनी कौन कौन जाति के लगा रहा, तोहनी के वंशज गोत्रों की पड़ा, कमेंट में जरूर जाना। के बाद तोहनी जानल दोस्तों जे हमनी आदिवासी के पूर्वज में देखो बोले हमनी आदिवासी के कोनो धर्म नहीं रहा है। जे हमनी के आदिवासी के परंपरा, रीति नीति, यानी कि पूजा पासा हमनी के प्रकृति पे हमनी डिपेंड करता है। हमनी प्रकृति के पूजा करेल और रियल में करबो बोले, माने रियल में बोलबो बोले हमनी आदिवासी ला हिंदू तो नहीं लगे और ख्रिस्टान तो दूर के बाद। हमनी के ब्रिटिश से যখন हमनी के देश में आले তখন খ্রিস্টান ধর্ম আলে और हमनी के माঝে थपले इस्लाम धर्म। तो मुसलमान गिला যেনেকে মোগল গিলা हमनी के देश में आलन তখন ওসব ইসলাম ধর্ম यहाँ थपलन। আর যে যে ধর্ম গিলা নাকি বুদ্ধিজম, জैनिज्म, सिखिज्म, हिंदुइज्म इस देश के लगे, किंतु हमनी के ट्राइबल के जिन धर्म रहे जे हमनी प्रकृति पूजा, हमनी के प्रकृति के ऊपर डिपेंड करके हमनी के जीवन यापन हमनी से समझ चलते रहे। ठीक है, हमनी भगवान मानकन जल, जंगल, जमीन के हमनी पूजा करते रहे। কিন্তু মই ডাইৰেক্টলি বলে নাই পারবো আর মোর কোনো প্রুফ नहीं যে हमने के जल, जंगल, जमीन के पूजा करे, সেটা हमने के हिंदू धर्म में है। वो सब सनातन धर्म बोलें। सनातन धर्म जौन লাগে ওটা हमने के आदिवासी से रिलेटेड है। কিন্তু जे समय ब्राह्मण गिला प्राय हमने के देश में शासन करलन और सब के धर्मों के रोल्स हमनी के ऊपर थपलन, से समय सनातन धर्मटा हमनी हुआ से रहे कि हमनी के भारत के अंश लगे हमनी के यानी कि जल, जंगल, जमीन के पूजा करे गला प्राय हमनी रहने से समय तो हमनी के कुछ परंपरा, कुछ नीति, कुछ माने ऐसा मान्यता असब धर्म में भी थपलन और असब धर्म के हमनी के माঝে रोल करलन। और हमनी के प्राय মানুষ গিলা মানে हमनी के धर्म मानते सत्तेও हमनी के हिंदू धर्म पालन करलन। कि हिंदू धर्म और हमनी के सनातन धर्म में, माने सरना धर्म में और यानी कि प्रकृति पूजा, जल, जंगल, जमीन पूजा में हिंदू धर्म में पूजा करन। और आज देखबी आदिवासी लेके जी धर्म लगे सरना धर्म में फिर ये सब मान्यता ना माने सिमिलर है। एक सीधे यार हमनी एकदम आदि में देखबे बोले हमनी के हिंदू धर्मों से भी पहले हमनी के सनातन धर्म में सरना धर्म रहा। हमनी कुछ মই বলে পারবো কিন্তু প্রুফ দেখতে পারবো, কিন্তু যেখানে ভগবান রাম জন্ম হয়ে আছে সময় কোনো হিন্দু ধর্ম কোনো নাম নাই रहा, শ্রাবণ ধর্ম रहा। श्रावण धर्म, उस श्रावण धर्मটাই सरना धर्म रहा है। और भगवान कृष्ण के समय भी ऐसे नहीं हो रहा है। और जितना नहीं कि हमने के रामायण, महाभारत, भगवत गीता, पुराण के में पूरा हमने के आदिवासी के माने यानी कि चित्र और आदिवासी के माने यानी कि उल्लेख और आदिवासी के मर्यादा प्राय है सब धर्मशास्त्र में। बुद्धिज्म, जैनिज्म, सिखिज्म सबै धर्ममा हमनी के भारत में जन्म कि धर्म गिला उपदेश है और जन्म गिला माने हमनी के भारत में जी धर्म गिला जन्म ले है, वो धर्म गिला शास्त्र गिला हमनी के आदिवासी के माने कैरेक्टर गिला प्राय। हमनी भारत में बहुत से युद्ध लड़े समय हमनी के सेना, आदिवासी सेना गिला वो समय योगदान कर हम रामायण पढ़ले हमने गम पाइल जब माता सबरी भी भगवान राम के, माता सबरी भी एक ट्राइबल कम्युनिटी के, आदिवासी कम्युनिटी के रहा है। वो माता सबरी भगवान राम के एक ओकर मुख के जुठा कर वो बेर खेनो कहल जाए। ब्रह्मा, विष्णु, महेश हिंदू धर्म कर मूल देवता लगन, किंतु से समय से कुछ लोग मान्यता करें जाए ब्रह्मा, विष्णु, महेश, এই महेश नामটা নাকি ब्रह्मा, विष्णु प्रथम रहे और यानी कि महेश शिव के लास्ट में शिव के पीछे ऐड कर लेहन और शिव के पीछे मौजूद लेहन ताकि हमनी के आदिवासी किला। अदर धर्मों में और हिंदुइज्म, हिंदू धर्मों के जिनकी गति रहा, उस गति में फ्लो होबे। हमनी के आदिवासी गिला और जहाँ जहाँ आदिवासी गिला है ना, वहाँ कोनो भगवान राम के, भगवान कृष्ण के, गणेश के, ऐसा देवी देवता के मूर्ति মানে मंदिर प्राय নাথাকে। भगवान शिव के থাকে प्राय। किले কেনেকি मोको भी डाउट नेट और যেনেকি बुरंजीविद गिला जे मान्यता गिला माने गिला, मोको भी एक सच्चाई प्रमाणित होल जन लगल लगल कि हमनी आज शिव, भगवान शिव एक ट्राइबल माने आदिवासी गिला के ही देवता। এটা हो गेलै हमनी के धर्म और कल्चर के प्रति हमनी के एक इंफॉर्मेशन वीडियो। तो हमनी के इतिहास और हमनी के स्वाधीनता के समय में हमनी के आदिवासी फ्रीडम फाइटर के विषय में यदि तनी वीडियो चाह, तो मैं डिटेल में वीडियो बनाने के लिए कोशिश करबो। गाइस, आज के लिए इतना ही। नेक्स्ट वीडियो हमने फिर मिलबे। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय जोहार, जय आदिवासी।